हिकिड़ो नंढड़ो आहे असांजे प्यारे भाउ ज़ुल्फ़कार पंवर जो अहमद मुजतबा अहसन मुजतबा सॉरी आउं उनखे गुज़ारिश कयो त पाण अचे ऐं उस्ताद बुखारीअ जी शाइरी पढ़ंदो। नंढड़ो अहसन मुजतबा। सिंध जे अवामी शाइर उस्ताद बुखारीअ जी वरसी ते आयल सभिनी महिमाननि खे भली कार चवंदा। उस्ताद चए थो धरतीअ पंहिंजी धूड़ सुञाती आऊं त अहिड़ो न आहियां, भाइर भेनर भाइनि बाती आऊं त अहिड़ो न आहियां। विक विक पकड़ियूं मुंहिंजूं आयूं गाढ़नि गबरुनि ॻोल्हे गायूं सोचूं सोलियूं बोली बाती आऊं त अहिड़ो न आहियां। आऊं अवारो नेंजो पाणी मंसूर सां गॾु सिंधू सियाणी वाल वलाई बाकी पाती आऊं त अहिड़ो न आहियां। थाबिर जी जंहिं थिणंदो आहियां भुई बलीअ ते किरंदो आहियां मूंखे चाहे लाए छाती आऊं त अहिड़ो न आहियां। माता पंहिंजो माग मलायो खारायो पारायो ड्रायो जॾड़ी जिंदड़ी सिंधड़ी ताती आऊं त अहिड़ो न आहियां। माड़ा बुखारी मासगरिया गाड़ा गाड़ा मासगरिया बख्शी मूंखे भोए आयाती आऊं त अहिड़ो न आहियां। जीवन आब हवा बुएन तन खां प्यारो तुंहिंजो तन हाथी सूणी टोर गज़ब जी दर्शन दिल भर मुरकण मन हिकु हिकु सना साल सवारियो पोतो हाणे 15 सन तू नाही तस्वीरूं तुंहिंजूं ही घर पोइ बिनाए बिन नीअ न के केड़ी परवाह तुंहिंजो मुंहिंजो रेजे बन धरतीअ जहिड़ो को बि न साथी धरतीअ जहिड़ो को बि न धन लातो तई त निभाए बुखारी ही बि त हिकिड़ो आहे फन। वाह वाह जी वाह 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 भरपूर ताड़ियूं।